সবাইকে নমস্কার। বহুত দিন পিছে আজ একটা ভিডিও বানাইতে মন গেলে। তো ভিডিওটাকে উদ্দেশ্য এটাই একটা স্টোরি টেলিং মানে ছোট-মোটো একটা কাহিনী বাতাম তোনিকে। ও কাহিনীটাকে যদি ভাল লাগলে বাতাবা মই আর নেক্সট এরকম কাহিনী লেকে আম তোনিকে সামনে। হুম। এটা শুনাল কাহিনীয়ে লাগে জাস্ট তোনিকে মই মানে বাতাইকলে এটা খাतिर খোজত যাতে মানে তোহনি কিছুমান বস্তু মানে নিজৰ লাইফ মে ক্রিস্টাল ক্লিয়ার হবা মানে বুঝ পাবা আচ্ছা এরকম আহে মানে স্পষ্টবাদী হবা মানে ওটা খাतिर মই বলাকলে চাহো না। তো হানি কখনো সোচিলা ন যে মই এডুকেটেড হয়ে গেল বা মই পড়লে কি বড় আদমি বন গেল বা মই পুরা বেশি জানো না তো ও বস্তু খাতির মানে মই তনিকে কিছুমান বস্তু বলে খোঁজতো একটা বাদ এটা সেকেন্ড বাদ এটা যে হানি কখনো আরেকটা বস্তু আমি এরকমও হইলা যে আজ মই কোনো একটা কাম ঘরকে কারেকলে পারো না মই ধরলে মই হাল মারেক পারো না কিন্তু জাল মারেক নাই পারো না মই বেড়না গাতে নাই পারো না কিন্তু বেলেগ একজন বেড়না গাতে পারিলা তো হানি কি করলা আদের মা হোক বা হোক হমেশা বলে না তুই ওটা পারিসলা কিন্তু ও ঝগড়াটা তোর সে বেটার পারেলা বা ও বলেলা কি তুই এইটা পারিসলা তো কি হলে তো ও কামটা তো নাই জানিসলা জাল মারে তো নাই জানিসলা খালি হাল বাহেকে জানিসলা এই বস্তুগুলা তনিকে ঘর में বাতায় না আদমি বাতায় না আর তনিকে এখনো নিজেও ফিল হইলা যে আরে ভাই মই এটা কাহে নাই পারে না এটাই খালি কাহে পারে না মানে তুই হাল মারেক পারিসলা কিন্তু জাল মাरेक नहीं पारिसला ठीक है तो हानि केखनो মানে আফসোস করিলা নিজকে নিজকে ঠিক है তো এটাই খাতির মই মানে তনিকে একটা ছোট মোটো কাহিনী বাতাম জাস্ট তুমি শুনবা কাহিনীটা আর নিজেই বুঝ পাবা মানে বস্তুটা কি লাগে কি নাই কিরকম তো নিজৰ লাইফ মে মানে টেকেল করে খুঁজবা তো কিছুমান জীৱ জন্তু রাহেন জীৱ জন্তুকে মই নামটা বললে তো একটা হয়ে গেলে তোর কেরকেটুয়া পিছে রাহে চারাই পিছে রাহে মাছরি কুকুর আর হাহাপো এই পাঁচটা জীৱ জন্তু में কি করে না একটা মানে ওদের স্কুল বানাল যায়লা স্কুল में बोर्ड একটা বানাল যায়লা ও बोर्डটা ও সব মানে केटा रकम सब्जेक्ट रहेला उ बोर्डटा में ठीक है जेरकम हानि के स्कूल में पढ़िला तो असमिस हिंदी इंग्लिश रहेला न उधर सब्जेक्ट गिला रहेला के उड़ेक पारी के पहरेक पारी के जाम मारेक पारी के गाछी उठेक पारी ওরকম একটা সাবজেক্ট रहेला আরো চিড়িয়াও সব সাবজেক্টে লেখ পারি কুকুরও সব সাবজেক্টে লেখ পারি ওকের পিছে হহাপহু সব সাবজেক্টে লেখ পারি ठीक है तो पहला কি হইলা এদের সাবজেক্টগুলো লেকে মানে সবে একটা একটা সাবজেক্ট লেনা আর সবে জন্য সাবজেক্টগুলো লেনা আর एग्जाम देना एग्जाम देवल पीछे उधर रिजल्ट आइला रिजल्ट आवल पीछे की होइला उधर रिजल्ट में देखाल जाइला कि माने जो चिड़िया रहे चिड़िया उड़े में माने पूरा 100 भीतर 100 नंबर पाइला ठीक है किंतु उ डेगेक नहीं पारेला उकर पीछे पहरेक नहीं पारेला गाछी उठेक नहीं पारेला ठीक है तुगला में वो की पाइला 0 0 0 0 0 नंबर पाइला सिमिलरली मछली मछली की करला उ उड़ेक नहीं पारेला ओकर पीछे डेगेक नहीं पारेला गाछी उठेक नहीं पारेला तो बाकी खाली पौरेक में 100 नंबर पाइला बाकी गिला में आलू गुटी ठीक है सिमिलरली हवापहु वो उड़ेक भी नहीं पारेला पौरेक भी नहीं पारेला खाली डेगेक पारेला तो कि में नंबर पाई खाली डेगेक में वो 100 नंबर पाइला बाकी गिला 0 ठीक है ওরকমই তোর কুকুরটা কি হলে কুকুরটাকে তো কোনো অপশনে নাই रहे सब्जेक्टे नहीं रहे तो ओकर में की करला वो प्रोटेस्ट करेला মানে সেবা बोर्ड में যে मोर तो सब्जेक्ट একটা ভুকে सब्जेक्ट একটা देख रहा है बोल के तो ওকের বেলাকে একটা লড়াই চালালা তো বস্তুটা হলো কি এখন चिड़िया जोनटा में एक्सपर्ट है उड़े में वो 100 नंबर पाले उड़को में मछली जोनटा में एक्सपर्ट है उटा में वो बेसी नंबर पाले ठीक है तो हाहापू जिरको में जंप मारे में हेरिया है उटा में बेसी नंबर पाले और केरकेटुआ जोनटा में वो কাছে উঠে পারেলা ওটা में वो 100 नंबर पाले तो বার্তা হলো এরকম এখন হানিকে ভগবান भी মানে একটা একটা স্পেশাল গিফট में তনিকে জানান দেয় মানে তুই যদি আজ একটা কাম করে পারিসলা তুই যদি আজ আসমিয়া में ভালো আহি তো আসামিস সাবজেক্ট में ভালো আহি তো ওটা में তুই বেশি জোর দেখ লাগে সিমিলারলি তুই যদি আজ इंग्लिश में ভালো আহিস তো इंग्लिशটা में বেশি জোর দেখ লাগে মানে হানি এখনো मैट्रिक में एग्जाम में पढ़े जाइला न तो वहाँ मैंने एरकम होला कि सपोज अगर छोटा सब्जेक्ट है तो छोटा सब्जेक्ट में हानि एखनो डाराइला कि मैथ्स में कम हो जाए तो मैं फार्स्ट डिविजन नहीं पाम বা এটা में कम हो जाए तो मैं सेकेंड डिविजन नहीं पाम কিন্তু তুই साइंस में ভালো আহিস আসামিস में ভালো আহিস सोशल साइंस में ভালো আহিস जोन गिला में ভালো আহিস হানি सोचिला कि এটা পিছিয়ে পড়বে এরকম सोचिला न तो বস্তুটা এরকম হইলা कि जोनटा में तनी ভালো ওটা में আরো পড়া
तो जो उटा में 100 पाले ना मैथ्स में जो तो चुखा नहीं खियो तो पारथी नाए पारथी उटा में कोनो तोके दुख करेक्ट नहीं खे ठीक है तो आज जो तो रॉयल बीएससी नहीं पढ़लो से हो तो ये जो बेलेग बायोलॉजी लेके पढ़े पारबे तो जो इंजीनियर नहीं बनबे सपोज मैथ्स लेके नहीं पढ़ले तो ये डॉक्टर बने पारे ठीक है ना तो हुआ तो नहीं अफसोस करेक्ट नहीं खे तो जोनटा में तो टैलेंट है उटा में बेसी तो नहीं करेक्ट लगे आने की करिला जोनटा में हाथ टैलेंट है उटा हानि নাই পড়িলা নাই করে খুঁজিলা আর যোনটা আমি নাই খেয়ে ওটা আমি বেশি ফোকাস করিলা পিছে কি হইলা ইটাও নাই হইলা ওটাও নাই হইলা তো ওহে খাतिर मैं बोलो ना कि एखान हानि क्रिकेट जेखान देखिला क्रिकेट में भी उगर एक इंटरव्यू में बोल रहा है MS धोनी के जे तो बॉलिंग काहे नहीं करिसला बोल सेखानो भी वो बोल रहा है कि जे मैं बैटिंग भाल से करेक्ट पारो ना तो ओहे खातिर मैं बैटिंग में बेसी फोकस करो ना बॉलिंग में नहीं पारना मैं जानो ना करके भी मोर फायदा नहीं के नाए होइला तो ओहे खातिर मैं बैटिंग टाइम में बेसी फोकस करना बोल के तो लाइफ में भी धोनी छोटो छोटो डिसीजन जेरकम एरकम बस्तुगुला हानि के एखनो रिग्रेट फील करिसला तो मैं आशा करो ना ये भिडियोटा तोनी के सुन के थोड़ा अच्छा लगी और यदि बताबा हले मैं नेक्स्ट तोनी के एरकम आरो किसुमान छोटो छोटो बात तोनी के बताएगा लाइफ में लाइफ के बाद धन्यवाद।